किए रे रंधा करे ठुन ठान करू छे ये बुआगो क्यों रे का करছিস রে নিটা গাজর হলো বলছে ये बुआगो তুই ফের হলবা এটা বনছু জানছু বলে তুই নে জানলে গলা রে বুয়া চল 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 খসরু খসরু তুই যাচ্ছি কত বলছো পুড়ে পুরা দেলা দেনা কে লেনা মতে ডবল কাম করবার লাগি পড়বা হ্যাঁ যা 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 আমি যা জানছি গো বলছো বেলে জানছু বেলে কত পয়লা তেল দেছন কি ঘি দেছন যে ঠিক আছে ঘি দেছন এরা নুকোগরি ঘা নুকোগরি উড়ি পুরা গলে গলা রে বুয়া না পড়ে মন করিব না বেলে নুনি ইথি ওকাড়া কাড়া ডালছন টিকে কত দেখনি গুঁড়ো ডালা আসি হ্যাঁ চিনি আর লবঙ্গ লাগছি হ্যাঁ ओहो हेंता को बनाता बना केंता बना सुजे मेले देखनी देखो था सारा ना था आंटी जल्दी रखो सारा हां ये मागो तुम्हें जो भी बनेगा नो छे हां जाऊ छे पहला करी मूर्छा बनै छी रे बुआ हलवा खाई देखसी इटा टिके केंता बनै छी जी फिर कहेमी ये माँ जेंता खाई देली कि तो केते बढ़िया लागला केते स्वाद लागला जेंता हो बनै छी तो मुई जे केते कथा कहिनो छ ताहाके ने जाने बोली करी ना अगर के जे जिनिसटा बनाले केन जानबा एकेनी कहून आ ना बनाले जानबा के तो तार बापा के होले पचरी पकाली पदी केंता लाଗୁଛି गो निनी बनै छी इटा बोली करी जे बढ़िया बनै छी तो पहला करी ता बनावा बेले केन सिखबा कहउतले त अपने भी बेले सत कथा भी है आउ पहला नु तो सब जिनिसटा बिगड़ी टिके टिके हेले इटा बढ़िया बनै छे आ जेंटा तुन साग भी केंती नून जो हैजबा केंती कम हैजबा तो सेटा सिखाबार माँ मांकर काम है हमर तो सिखबा बेले केन काल के तार सास घरे फिर काम देबा एथरो एंता किछि ना कहे गो माँ मोर छुआ के एथरो रंधा घरे टिके टिके सब काम बुता के सिखामी न धीरे धीरे सब कथा जानबा एंता।